चलो मैं आपको बताती हूँ क्या करना है, लेकिन उससे पहले आपको करना है वीडियो को लाइक और चैनल पर पहली बार आया तो करना है चैनल को सब्सक्राइब। सुबेरिया भइले हे अरगे के बे छठी माई के देरे होता बहंगिया भइले हे अरगे के बे उठी उठी मम्मी जी हल सुबेरिया भइले हे अरगे रिकॉर्डिंग बाय सरस्वती स्टूडियो मुजफ्फरपुर। छठी माई होई है सहैया भइले हे अरगे के बे छठी माई होई है सहैया भइले हे अरगे के बे उठी उठी मम्मी जी हल सुबेरिया भइले हे अरगे के बे छठी माई के देरे होता बहंगिया भइले हे अरगे के बे छठी माई के देरे होता बहंगिया भइले हे अरगे के बे उठी उठी मम्मी जी हल सुबेरिया भइले हे अरगे के बे छठी माई के घाट पाया चोरिया बिरजन करे हाथ जो छठी माई के घाट पाया चोरिया बिरजन करे हाथ जो उठी उठी मम्मी जी हल सुबेरिया भइले हे अरगे के बे